सुन के माई तपी के आबहुना सौ हमर फरकवा सुन के माई। Recording by Sargama Studio, Bodhgaya। जाइबौ न हमहू गवनवा पिया पिया कवा होगे माई पिया कवा होगे ए मैया। जाइबौ न हमहू गवनवा पिया पिया कवा होगे माई तपी के आबौ न सौ हमर फरकवा सुन के माई तपी के आबौ न सौ हमर फरकवा सुन के माई फरकवा सुन के माई तपी के आबौ न सौ हमर फरकवा सुन के माई। जानती जे जैती नाही पिया के भवनवा नून रोटी खा के हम रहती तोरे अगनवा एक मैया। जानती जे जैती नाही पिया के भवनवा नून रोटी खा के हम रहती तोरे अगनवा खा के मरबौ जहर के खोरकवा सुन के माई खा के मरबौ जहर के खोरकवा सुन के माई तपी के आबौ न सौ हमर फरकवा सुन के माई तपी के आबौ न सौ हमर फरकवा सुन के माई फरकवा सुन के माई तपी के आबौ न सौ हमर फरकवा सुन के माई। आगुआ मुदैया देलकौ जाना के फसाई बाहर छोड़ के घर आवे पर गेलौ उलू भाई सुन ले गे मैया। आगुआ मुदैया देलकौ जाना के फसाई बाहर छोड़ के घर आवे पर गेलौ उलू भाई सिद्धनाथ दिलीप के